बोला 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 बोला। हेलो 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 हेलो, क्या बोला था? अरे आगे बोल बा। बोला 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 बोला। हेलो हम संतोष बेतिया से बोलतानी। हेलो हम संतोष बेतिया से बोलतानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। हेलो हम संतोष बेतिया से बोलतानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। सुना बतिया से पेट न भरी दिदिया, कबई चढ़ल जवानी में। तोरा पलंग बिना नींद ना आवे, तोरा पलंग बिना नींद ना आवे। लगे अगिया लगा देबू पानी में, हो लगे अगिया लगा देबू पानी में। तोरा पलंग बिना नींद ना आवे, लगे अगिया लगा देबू पानी में, हो लगे अगिया लगा देबू पानी में। आपके द्वारा डायल किया गया नंबर गलत है, कृपया जांच लें। तू नहीं के सखी हमके दिहली नंबर बा। कहली की जान पहचान बा, कहली की जान पहचान बा। रोज रोज भेंट हमार उनका से होला, बगले में उनके मकान बा, बगले में उनके मकान बा। इस रूट की सारी लाइनें व्यस्त है, कृपया SMS करें। चार्ज सिर्फ 75 पैसे। काहे रउआ हमरा के तंग करतानी। अरे काहे रउआ हमरा के तंग करतानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। पप्पी के बोलाती हो तनी होल्ड कैले बानी। खाना दरवे खानी पे जवानी है जीजा जी। खाना दरवे खानी पे जवानी है जीजा जी। गवनवा जल्दी करा लाना, गवनवा जल्दी करा लाना। बढ़ल दिदिया के परेशानी, गवनवा जल्दी करा लाना। बढ़ल दिदिया के परेशानी, गवनवा जल्दी करा लाना। देखिए, हमारा कॉल सेंटर आपके ऊपर केस कर सकता है। सॉरी। कहिए से बात ना